नागलोक में जाके साधु रूप में लव अउ कुश महाराज शिव जी के आराधना करत हे। उही समय में सोनकेसर अउ मोनकेसर नागिन कन्या हे। एती देख ना, सांप निकले हे, अंते ल देखथस, हे नी? अउ दोनों झन नागिन कन्या ते मन पहुंचिन गा पूजा करे बर। अति सुंदरी कन्या, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके शिव जी अभिषेक करिन, त लव कुश बइठे रहा ते मन देख के सटर चटक गे, बस इच मन हरे ददा। लव सपनाए रहय महाराज, ते सोनकेसर के रूप ह झलके रहय। कुश महाराज सपनाए हे, त मोनकेसर के। कइसे? हाँ, अउ गेट के अगल बगल बइठे हे, दोनों साधु बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती लव महाराज बइठे हे, ओती कुश महाराज बइठे हे। लव रहिस तेती सोनकेसर खड़े हे, हे नी? अउ कुश रहिस तेती मोनकेसर खड़े हे, अउ दोनों झन नागिन कन्या हे, ओमन शिव जी ल देखत हे, ए दोनों झन एमन ल देखत हे। ये सटर चटक गे ददा। बा, वो सपना म सपनाएन तीच हरे जी। वो ओला देखे, वो ओला देखे, ई हरे, वो कहा ई हरे, त कहीं नकली थोरे हरे। महात्मा बताए कि कन्या नागिन कन्या हे दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पूजा करिन, अउ पूजा करके जइसे ओमन ला देखिन हे, कइसे? त राजकुमार हे ना, भले चोवा चंदन लगे हे, लेकिन राजा हे, रूप रंग ह तो चमकत हे ददा। अउ जइसे ओमन ला देखिस त सोनकेसर हा, हे नी, लव ला देख के मोहा गे, अउ मोनकेसर हा कुश ला देख के मोहा गे। ओला वो देखत हे, ओला वो देखत हे, आंखी आंखी हो गे चार, दोनों म हो गे प्यार, अउ का बात हे। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, नेत्र से ते हृदय में उतरथे, हे नी? जेकर प्रेम सच्चा हे काकरो प्रति, हाँ, प्रेम हे, त ये आंखी बता देथे, हे नी? भले तोर चेहरा ल ते बना डारबे, लेकिन ये आंखी ल बनाए सकबे? कहीं गलती कर रबे नहीं, ते आंखी झुक जथे, डायरेक्ट नहीं देखे हो। गलती करे हे तंते तंते ल देखही हो अइसे अइसे। काबर चोरी करे हे? अउ साफ हे नहीं ते मन डायरेक्ट देखही जी, नजर से नजर मिला देथे। ए, त मन में प्रेम हे एक दूसरे के प्रति, ओला वो देखे लगे, ओमन ला वो देखे लगे, दोनों कुमार अउ दोनों कुमारी एक दूसरे ल देख के प्रेम हो गे। त गा प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। मन में प्रेम जाग गे, तब ओमन ला कहे लगे, "अरे, ये तो नागलोक हे, अउ नागलोक में आप मन के आगमन कइसे हो हे?" कहे लगे, "कुमारी, हमन कोई साधु नहीं होन। अयोध्या के राजा राम अउ माता जानकी, ओकरे पुत्र अन, मोर नाम लव हे, अउ एकर नाम कुश हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन सपना म आप मन ला मन मंदिर में बसा डारे हन, आप मन ला धर्म पत्नी मान डारे हन। अउ प्रतिज्ञा करे हन हमन, रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बचन ला हमन पूरा करे बर आए हन, अउ आप मन से हमन विवाह करबो। तब तो कुमारी मन घलो कहे लगे, कुमार, हमन मनुष्य योनि पति मांगत हन, शिव जी ला आराधना करत हन, लेकिन हमन नागलोक के कन्या हन, अउ जब तक हमर माता पिता मन सहमति नहीं दिही, त ए नागलोक ले हमन ला लेगे नहीं सको तुमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कारण का हे? कथे हमर पिताजी नागलोक के राजा हे, ओकर नाम भंवर पाल राजा, हमर माता के नाम भूरी नागी, हे नी? अब मृत्यु देवता हमन ला वरदान दे हे का? मृत्यु देवता हा कुबेर महाराज हमर पिताजी ल गहना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कि हमर मन के शादी बर गहना कुबेर हा, अउ कुबेर गहना दे हे तेला मृत्यु देवता सेमहर के पेड़ में राखे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे बीर हा वो गहना लानही ना, उही बीर सन हमर शादी होही। तब मृत्यु से कोनो विजय पा सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मृत्यु से विजय नहीं पा सके। हव, ई जतका जनम ले हे ते मन तो मरहीच, तब मृत्यु से कोन विजय पाही? त हमन ला प्राप्त करना हे ना कुमार, तो सेमहर के वृक्ष म कुबेर गहना दे हे ते टंगा हे। अउ मृत्यु देवता ओकर रखवारी करत हे, अउ ओला लानबे, तब ते शादी की इच्छा रखबे हमर पिताजी करा। ते ठीक हे, कहाँ जाबो, मृत्यु देवता कहाँ हे? अब वो खोजना तुम्हर काम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी मन कहे लगे, जब आ जाहू तो इही मंदिर में, हाँ, हमर मुलाकात होही, कह के चल दिन। लव अउ कुश महाराज सोच में पड़ गे, रे, अब कन्या मन मिल गे ते गहना ल कहाँ खोजन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मृत्यु से विजय कोन पा हे? हे नी? मृत्यु से विजय कोन पा हे? कोन हे अमर? हे नी? त सात झन अमर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, सात झन अमर। अश्वत्थामा, कृपाचार्य, राजा बलि, विभीषण, परशुराम, कइसे? त एमन के सब अनभिज्ञ हे एमन। अउ कोन हे? कथे बजरंग बली। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, बजरंग बली अमर हे। त एक काम करथन भइया, बड़े भइया ल बलाथन, बड़े पुत्र माने हे लखन लाल अउ हनुमान जी ल। कोन हा? जानकी माता। ये लव कुश मन बाद में आइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हनुमान जी का वाहन करे लग गे माँ, लव अउ कुश दोनों झन। त गा, बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। ये दे, चारों जुग परताप तुम्हारा, है परसिद्ध जगत उजियारा। चारों जुग में साक्षात देवता हनुमान जी महाराज। अउ आज भी जेकर कथा होथे, ओकर सबले पहिली श्रोता हे अउ सबले पाछू जाथे वो। अउ जीवन में कहीं ल मत कर, लेकिन हनुमान चालीसा ल करो। हव, शंकर जी गवाही देथे, जो यह पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। हनुमान चालीसा ल पाठ तो करके देख, मैं गवाही देत हूँ जी, से सिद्ध हो जाबे। शंकर जी कहाथे कि हनुमान चालीसा के पाठ कर, तोला सिद्धि नहीं मिलही त कबे। अउ छोकराच मन ल पढ़ना हे, अइसे बात नहीं, माता मन भी अध्ययन कर सकथो। हमन ल विमुख करे बर कई झन, "वाह, बजरंग बली के नहीं पढ़े या, ते पढ़बे आ जा रहा।" पूजा पाठ करे कोई निषेध हे का? हनुमान जी पूजा नहीं करे गा माता मन, कइसे? अइसन बात नहीं, पुत्र समझ के पूजा करो। वो सब ल त माता समझथे हनुमान जी महाराज, हे नी? अब पुत्र समझ के ओकर पूजा कर दे, हे नी? जवान कन्या हो ते मन भाई समझ के पूजा कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर भाव सही होना चाहिए, भगवान के प्राप्ति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल हमन ओकर से विमुख हो जात हन, अइसा नहीं। जीवन में कलेश हे तेकर निवारण करे बर, अपन कुछ ना सुरक्षा करे बर तो कम से कम पढ़ो। अउ सिद्धि वो एक ठन ल शुरू करबे तहन दूसरा दिन बढ़त जाथे। एक चौपाई याद हे, जो या, हे नी, जय हनुमान ज्ञान गुण सागर, अतकीच याद हे ना, बिहान दिन नहा फेर शुरू कर, वो दूसरा पंक्ति तोला दे दिही भगवान। हाँ, हमन ला इसने मिले हे तब कहात हन भाई, हमन अइसे पुस्तक ल खोल के नहीं पढ़े हन। सुनत जान तेल याद करत जान, साधु मन सा रहन। हाँ, जय कपीस, अइसे कहत रहा। आधा आधा ल पान, वो आधा ल पढ़े के शुरू करेन, तहन पूरा आते गिस। धीरे धीरे आथे। रामायण घलोक उसने। कथा बोलत हन, बोलत हन, कोन जनी कतका जुवान कहाँ चौपाई बोलवा जे। कते करके कबे तो ओतका जुवान ध्यान में नहीं आए। खोलबे त समझ आथे दे करके, लेकिन कथा में बोला जाथे। त ये तो सब बात हे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते ओकर रद्दा में चल के देख, वो तोला का का दे दिही। कइसे? हमन इसने नहीं बन गेन दाई, अपन दाई के पेट ले। हमन अब्बड़ कल्लई भोगे हन। कइसे? साधु मन सन जान, कीर्तन प्रवचन, खड़ऊ मार दे। साधु मन बड़ा अलकरहा हे, चिमटा म दे दिही। ये कमाई भी कथा से हे। अइसे अइसे करत रथे ते ह, घुचबे त घुच, नहीं भक्क ले वाला हे। अब कई प्रकार के साधु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, साधु मन सन रबे ना तो बड़ विचित्र हे, उनकर अनुसरण करबे तब ठीक हे। भोजन परसन साधु मन करा, अउ दाई कोर से द्रव्य दान। साधु मन ला भोजन परसे ल जान नहीं, साधु मन कहे, "ए, राम रस ले आओ," कहे गा। अब आमा रस कथे ते नानते ने, राम रस का हे ददा? नी जानन त पूछन, "काला राम रस कथे महाराज?" कथे, "नमक ला राम रस कथे बेटा। सब्जी में सब मटेरियल डार दे, नमक झन डार, समझ आही? कहींच मत डार, अब्बा नमक डार दे, ओतकीच में खा डार दे।" तो अमृत के बरोबर, एकर सेती साधु मन ओला राम रस कथे। अउ राम रस ला लेगन, त लंका ले आओ कहे। त काला लंका कथे, मिर्चा लंका कथे साधु मन। अज्ञात हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दाई कोर से द्रव्य दान। का नाम दाई? रमशीला माता कोर से द्रव्य दान अर्पण होहे। कतक सुंदर नाम रमशीला। अउ अब के मन तो गए, चारों पन हम सूट होए नाम ह तब ठीक हे, हे नी? पिंकी से कहा तो उदाहरण हे भाई, तुहाँ गाँव के होही ते नहीं कहूँ। कइसे? अब वो जवानी के अवस्था के रहत ले पिंकी, शादी होगे तब पिंकी, कइसे? अब वो पिंकी के लइका आगे तब, ए पिंकी, वो दई कथे त लइका ल कथे यार। बात शुरू होगे। उहाँ ला ढेर उमर होगे तब होल पिंकी, अउ डोकरी होगे तेल पिंकी कबे त समझ आही। ए पिंकी कबे त कते हरे या पिंकी? त चारों कना नाम सूट हो जाय, अइसे नाम धरे पहिली। अउ आजो काल नाम अइसन उसने रखो भाई, 60 नाम धर सकथो अलग, लेकिन साखोचार में काम आय, तोर है नी कुंडली में काम आय, ते नाम ल अइसे रख, ते चारों कना म सूट हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव बइठारे ला कहाँ चो जही का हे? अटियात हे त कथों मैं। अब कइसे करबे, खा हे, अतका जुवार ले सुत सुत के टकरहा हे बिचारी, आज जंजाल हो गे हे, है नी? त गा, जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। तब तो धरिन धनुष बान, हाँ, तरकस में, हाँ, बान हे धनुष, हाँ, अउ चले लग गे लव कुश महाराज, वो काल के निवास हे, अउ सेमहर के पेड़ में गहना बंधा हे कुबेर देवता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे, हाँ, खोज में चले लग गे, जाए बर तो चल दिन, लेकिन वो गहना ल हेरे ल नहीं सके, काबर काल के निवास हे उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एकरे सेती सेमहर के फूल हा कोनो देवी देवता म नहीं चढ़े। ओमे मृत्यु देवता के निवास हे, अउ ओकरे में चढ़थे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो बैगा गुनिया मन सेमहर के हे ल लाने रथे बांधे छांदे बर, कांटा वाला लानबे रे जा कही, ओमे मृत्यु देवता के निवास हे, अउ दूसरा काम नहीं आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काल के निवास हे, चले लग गे ऊंचे ददा। जइसे वो गहना कर पहुंचिस हे, तब आवाज आए लग गे, अरे बाला, एती ल देख ना वो, काल ह परगट हो हे, अंते ल देखथस। कइसे? यहाँ आना सख्त मना है, चले जाओ यहाँ से। कहे लग गे, हमन ये कुबेर के गहना लेगे बर आए हन, आप अदृश्य रूप में हो, जो भी हो, है नी, तो सब ला प्रणाम करना चाहिए, नियम हे, रामायण के सूत्र हे। रामायण लिखे के पहिली तुलसीदास सबके वंदना करे, देव दनुज नर नाग खग, अउ प्रेत पितर गंधर्व, बंदौं किन्नर रजनीचर, कृपा करहु अब सर्व। वो भूत होय, प्रेत होय, अउ अपन काम ल वो करही, ते अपन काम ल कर, पाँव पर दे रेंग, तोर काम बन जाय, ओकर से का मतलब हे तोला उलझे से। एक दिन ये बिगाड़ दे रिहिसे। सोनावर सरगी म गेन गा कीर्तन में। ओ दारी सेप्टिक बाथरूम थोरे रिहिस गांव मन में। अउ तरिया धार गेन, अउ तरिया धार गेन त झुलझुलहा के बेरा, अउ बड़े जान अमली पेड़, इसने। अउ झुलझुलहा के बेरा, संझाती के बेरा, अउ गोड़ हाथ धोत हन त वो झरझर, झरझर शुरू करिस गा। अउ मानता देवता हे, ओमे सत बहिनी माता रहा। अब ये उन्नीस न पुनिस, ए, हमला डरवाबे, एक मंतर मारहूं तोर खाना दाना बंद हो जाही, कहि दिस गा। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। उहाँ लागे, कीर्तन होगे, अउ कीर्तन होइस तहाँ सुतेन, त मोर पलंग आघू में, ओकर बाद सबले आखिरी मेरा, ईच ल जाग चपके हो। सांस अब उड़ जाही, दे दे, जाए चपका के कहे। हमन कहा नहीं, हाथ ल अइसे राखे होगे ते। अब बने सुत, वो तो चपकेच गा। हाँ, कइसे हो, कोन जनी का हे, डांटत हे का हे? मैं केहेंव, ते तो वह सांस ल बंद करइया हे, ओकर खाना दाना ला, वो सांस ल बंद करत हे। लेन गा कहीं कर दे कथे, त नरियर रहे रहे। वो नरियर ला आधा रात के मढ़ाए नहीं ते खटिया खाल्हे में। अउ जो भी होबे, पाँव परत हन दई, ये दे माढ़े हे, बिहनिया तोर आसन में लेग देबो के। कइसे? त सुतिस हे, हमन उठ के नहा डारेन, तब ले सुतेच रहय। उठे त तरिया बेजे न जा, अउ नरियर ल ढील देबे। त पूछेन, का देवता हे जी? कथे, सत बहिनी माता हे गा। उ दिन ले भोरहा हो, नी कहा। खाना दाना बंद कर दूंगा, कहिके नी कहा हे। सांस ल बंद करे ल धरत रहिसे। उ दिन ले जे देवता ल देखी, ते देवता ल अइसे करत हे। हाँ, सबक मिल गे। तब हमला का करना हे? वो देवी देवता कोन हो? ओकर पाँव पर दे, अपन काम बन जाय, बात खतम करो, सबके प्रणाम करो, काकरो से विरोध नहीं होना हे हमन। हमन मानव जाति ओकरेच बर जनम ले हन, वो भूत होय, प्रेत होय, त कहीं होय, पाँव पर दे अउ चल। हाँ, हमर डहर वो गोड़ी देवता सब डर्राथे। हमर जंगल डहर बड़ा खतरा हे देवी वो, छोटे माता कथे वो, एक धन धर दे रहेगा, हमन चल देन ऊंचे, चल ना गा, देख देबे, त जाग खड़े होय तहन हाँसत हे। तोला नी जानहूं रे कथे, तब ते कइसे नी जानबे दई? तोरे लइका अन हमन, हमन ला कइसे नी जानबे? अइसे केहेन गा, हाँसत हे मुचुर मुचुर। हमर जाए के पहिली, मैं तो जानत हंव तोला बलही कहिके किहिस। अउ गेन तहन, तोला नी जानहूं रे कथे, कइसे नी जानबे दई? तोर लइका अन हमन कहिके पाँव पर देन गा। तहन रटपटाक उठ गे। हे नी? अउ रटपटाक उठिस तहन काबर आहे ते? वाह, मोला भेजे हे त नी आहूं। त काबर आहे तो इनकर घर जबरन के? काबर कष्ट देत हस? वाह, मोला भेजे हे गा, मैं नी आय रखे। अइसे किहिस गा। त चल दे दाई, हमन कहत हन निवेदन। चल दे, तोर सेवा ल बड़े-बड़े राजा नी कर सकिस, एक गरीब आदमी का करही, छोड़ दे ला, जा। अब ते कहत हस ते चल देतेंव गा, लेकिन आए हों त लुगरा कपड़ा नी दूहू गा कहाय। आए हों सगा आथे तेला कइसे? हव देबो। का का चाहिए बता, सब सामान ला लेके नाम देन। अउ देखिस हे कपड़ा ला, खुश हो गे, वो कपड़ा ला दूसरा ले हे, उतारत हे मोर ऊपर। वो चंगोरा ल उतार दिस, कपड़ा लत्ता ल उतार दिस, जा तोर सब ह कट जाय कहिस। मोला झन काट दई, एकर ला काट, जेकर कर आए हे तेला। है नी, हम मिठाई लान रहेन गा, मिठाई ल दे देन, मिठाई ल खाइस, खुश हो गे वो देवी। सब घर जाथो त मोला मंद ला दे दे। ते मिठाई खवाए बेटा, जा तोर मुंह, हव, दूधे खा, दूधे अचो कहिस। अउ पइसा दे देन गा, ओकर चंगोरा में, ए दो तोर गाड़ी मोटर के कहे, वो एक एक रुपया हमन ला अउ दे दिस हो। ए ले, एला राखे रहू, पूरही तुमन ला कही। ई दी। पूरथे नी? कोई देवी देवता देथे ते आशीर्वाद। आज ले मत आबे दई, कोनो भेजही त काकरो घर मत जाबे। ते बदनाम होत हस। जाबे कि नी जाबे? नी आंव रे। कसम खाबे? कथे का कसम खवाबे तेला बता। रामायण के खाबे के? नान रामायण ल कहिस। रामायण के कसम खइस हो। है नी? हनुमान जी कसम खइस। नी आंव बेटा, जा मोर आशीर्वाद हे कहि दिस, अउ गे हे ते आज ले नी आय। क्या बात है सर, क्या बात है सर। ओकर अनुसरण कर, ओकर प्रणाम कर, वो कतको खतरा होही ते मानना पड़ही। अब ते ओकर से विपरीत करबे, ते का रहा है, ऐसे करूंगा वैसे, त छोड़ही हो तोला। ते सकबे हो मइनसे ओकर संग, देवी देवता दिखे न कहीं हो, ओला धरे सकत न पीटे सकत, ओला पाँव पर दे ददा, अउ पाँव परबे तहन सब काम बन जथे। ते छोटे बन के देख, है नी, वो आशीर्वाद देबे करही तोला। ये अइसे बात, त अपन छोटे बन के रहो, दुनिया में रहे न हे त नौ करा। बांस नवे, बलगी नवे, अउ नव गे तीर कमान। जे नव जथे ते बांच जथे, हवा गरे रथे ना, बड़ोरा हवा, त नव जथे रुख नहीं ते बांच जथे, अउ जे अड़े रथे ते जर मूल ले उखन जथे वो। तब अड़ना नहीं है, हमला नव के रहना है। अउ दुनिया में जीना है त छोटे बन के रहो, बड़े बन के मत रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लव अउ कुश हाथ जोड़थे, काल देवता कथे, "यहाँ से चले जाओ बाबू।" हाँ, अइसे किहिस नी, तब लव अउ कुश पाँव परत परत हनुमान जी ल याद करे लगे, "महाराज, आ जातेव, काम ला बना देतेव।" तब बिगड़ी ला बना दे अंजनी के लाल। हाँ, हनुमान जी प्रकट होइस ना, तब मृत्यु देवता घलोक हाथ जोड़े हे, "आव, आव महाराज।" कोन हे वो? वो तो कालो काल महाकाल के अवतार हे। शंकर जी, शंकर स्वयं केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन। वो हनुमान जी कोन हे? साक्षात शंकर जी। अउ शिव जी कोन हे? महाकाल। कालो के काल, एके सेती महाकाल कथे हो। अउ शिव जी करा, हाँ, बरोबर हनुमान जी खड़े होइस नी, तब तो काल देवता प्रणाम करत हे, "प्रणाम महाराज।" काबर? ओला काल छुए नहीं सके, अजर अमर हे, चिरंजीव हे। ए दे, ओकरे कर झुकिस काल। कइसे कथे, "एमन राम जी के पुत्र हे, एकर नाम लव, ओकर नाम कुश। अब ये गहना ल एकरे बर राखे हन, दे दे।" तब तो गहना छूट गे, अउ गहना ल दीन लव कुश ल, कथे, "ले जाव।" पहुंचिन नगर में, कुमारी मन उही मंदिर में इंतजार करत हे, कथे, "ए ले गहना ल तोर पिताजी ल दे देबे।" काल के जगह से गहना लाने हे कहिके, अब तब विवाह बर तैयार होही नहीं। कथे, "हव।" अउ लेकिन ओकर पिताजी दे दीन भंवर पाल ला। "पिताजी, दो कुमार आए हैं, जेमन काल से, वो मृत्यु देवता से वो गहना लान दे हैं, अब ओकरे सन हमर विवाह कर देतेव।" भंवर पाल क्रोध हो गे, "अरे, मोर बेटी मन नागिन कन्या हे, अउ जे पहिटे तेला विवाह कर ली," कहिके लड़ई में तैयार हो गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप हे ना, क्रोध हो गे, भले गहना लान दी, लेकिन मोर कर ले नी बांचे सके ओमन, कहिके नाग राजा लड़ई में तैयार हो गे। त लव अउ कुश यहू मन कम थोरे हे, जे भरत असन ला, लखन ला, राम असन ला लड़ई में चुनौती दे दीन ते मन। लड़ई चले लग गे गा भंवर पाल अउ लव अउ कुश में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो पलक झपकते कई बान आ जाय, अल्लर हो गे नाग राजा ह, कथे, "इंकर से नी सकंव, त कइसे करंव?" कहे लग गे, "अरे कुमार हो, तुमन तो गहना लाने हो, तहन मैं समझ गेंव तुमन वीर हो कहिके, तुंहर परीक्षा लेत रहेंव कहत रहा। हाँ, परीक्षा लेत रहेंव, मोला स्वीकार हो तुमन ला दमांद बनाए बर।" अइसे किहिस गा, छल करत हे नाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब ठीक हे किहिस त एकर मन निर्मल रहाय, दोनों झन धनुष बाण ला छोड़ दीन। अब भंवर पाल प्रणाम करे बर जइसे, हाँ, सिर ला नीचे करिस हे, उठाइस फन अउ भंवर पाल लव महाराज ला डस दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भंवर पाल के जहर हे, जइसे डसिस हे, काला पर गे शरीर ह गा। हाँ, लव महाराज गिर गे, अउ गिरिस त कुश रोए लग गे। बड़े भैया, आज ये दुष्ट ह धोखा दे के डस दिस तोला, मैं कइसे करंव? कहिके रोवत हे, आंख से आंसू बरसत हे। भगवान ला याद करिस, तब याद करबे, दया करथे भगवान। वो मुंदरी दे रहा हे, कोन हा? लोमस ऋषि महाराज, जेमे अमृत के बास हे। हाँ, मुख में डाल के जल डाल देबे बेटा, अमृत के प्रभाव बताही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो रोवत रोवत लव महाराज के हाथ में मुंदरी ल देख डारिस। गुरुजी कहे हे, मुंदरी दे, एमे अमृत के प्रवाह हे, अब ये जहर में डसे हे, कइसे करंव? ये डस दिस अउ सांप ह चले लग गे, जा रे दुष्ट, तोर मृत्यु हो गे कहे। त तो मुंदरी त दे रहा हे लोमस ऋषि, साधु संत कहीं देथे नहीं, ओला जीवन में संभाल के राखना चाहिए। वो कहीं दे दे, वो जीवन में कुछ न कुछ काम आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? किसे? हाड़ा कम काम आहे साधु के। दधीचि नाम के हाड़ा, वो महात्मा अपन शरीर ला दान कर दिस, ओकर हाड़ा के हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत। शंकर जी के त्रिशूल आदमी हाड़ा के, राम जी धनुष ला टोर दिस ते आदमी हाड़ा के, बजरंग बली गदा धरे ते काय आदमी हाड़ा के, कंकालिन मैया अइसे धरे नहीं, छका छक देथे, वो काय के? वो मइनसे हाड़ा हे, भोरहा मत रहे। ये मइनसे हाड़ा के अब्बड़ कीमत, त तो एला फेंकाय नहीं पास कन्हो करा, मर गे त माटी दे, नहीं तो भून दे।